Audio Jungle. Audio Jungle. गोड़ लागतानी समाचार नवानगर से बा। रिपोर्टर बानी वरुण सिंह जी। खबर के हेडलाइन सुनी। 8 लाख के लागत से बनी गिरधर बराव के प्रवेश द्वार, भइल भूमि पूजन। अब खबर विस्तार से सुनी। प्रखंड के गिरधर बराव नहर बस स्टैंड के पास प्रवेश द्वार निर्माण खातिर मंगलवार के भूमि पूजन कइल गइल। ए भूमि पूजन में विद्वान पंडित के द्वारा मंत्रोच्चार कइल गइल। प्रवेश द्वार 8 लाख रुपया के लागत से निर्माण कइल जाई। भूमि पूजन के जजमान जे रही उ रही मुखिया प्रतिनिधि मुन्ना यादव, जबकि पूजा करे के दायित्व पंडित नंदलाल के ऊपर रहे। वैदिक मंत्रोच्चार के साथ यहाँ के संपन्न करैनी, जेकरा बाद उपस्थित लोग के बीच प्रसाद वितरण कइल गइल। मुखिया प्रतिनिधि बतैनी कि प्रवेश द्वार के कार्य आरंभ के ग्रामीण के सहयोग से कइल जाता। ई प्रवेश द्वार के कार्य ग्रामीण के सहयोग से कइल जाता। वहाँ के कहनी कि प्रवेश द्वार एगो ऐसन ऐतिहासिक होई, एकरा खातिर हमनी के भरपूर प्रयास करतनी जा। एकर निर्माण कार्य ग्रामीण के साथ 15वां वित्त योजना से संपन्न करावल जाई। यह अवसर पे तमाम विद्वान लोग उपस्थित रहन। मुख्य रूप से विजय पंडित, टुनटुन पंडित, पंडित गीतांजलि, भजोट पंडित, संतोष पंडित, धनन पंडित, हरेंद्र यादव, सरपंच सुभाष यादव, सुरेश गुप्ता, अमजद हुसैन, असगर अंसारी, गजेंद्र सिंह, शिवचंद्र सिंह, सुदामा सिंह, सुनील यादव समेत तमाम लोग उपस्थित रहे। बता दी कि 2 दिन पहले से ई गेट के फोटो वायरल होत रहे, जेकरा बाद चर्चा के विषय बन गई रहे कि आखिर ई प्रवेश द्वार कैसन बनी। अंततोगत्वा एकर प्रवेश द्वार के सृजना एजा के मुखिया के द्वारा रख दिहल गईल आ विद्वान पंडित के द्वारा वैदिक मंत्रोच्चार के साथ शुरू कर दिहल गईल। खबर शेयर, लाइक, सब्सक्राइब जरूर करी।